बहुत जल्दी होली के पर्व आने वाला हवय। अब इही होली के पर्व के दिन मोर छोटे भाई रामेश्वर के जो बड़े भैया हे, वो ह भगवान के यहाँ पर बुलावा आ गे रहिस हवय। तो भगवान से हम यही प्रार्थना करत हन कि भाई के मृतात्मा ला शांति प्रदान कराए और अपन जगह में एक अमूल्य स्थान प्रदान कराए। तो आप सबो झन से निवेदन हवय कि भाई जी के आत्मा के शांति के लिए श्रद्धांजलि देवा और ओकर आत्मा के शांति के लिए आप मन भगवान से प्रार्थना करव कि ओला अपन अमूल्य स्थान म जगह देवय, यही प्रार्थना हवय। ओम शांति। आज होली हरे, त मेंहा भूतेश्वर नाथ जात हंव, भगवान के दर्शन करके आना हे मोला। सुख का सूरज यहाँ नहीं ढलता है, जिंदगी को सुकून यहाँ। सब पहुँच गया भूतेश्वर नाथ भगवान के दर्शन करे बर। छोटू नहा खोर के जात हे, एकर ऊपर गाड़ी के चीट अउ अंडा लगाहूं। ये गाड़ी के चीट अउ अंडा, छोटू नहा खोर के जात हे, एकर ऊपर आज लगाना चाहिए। बर घोरेंव रंग ला। अंडा अउ चीट ला मोर ऊपर काबर लगात हस? आय होली, मोर छोटे धक्का मारे। हाँ, बता। अरे, ये मन झगड़ा काबर होवत भाई? चल तो जाके देखे जाए। अरे, तुमन झगड़ा काबर होवत भाई? छोड़ ले। का बात हे? भैया, मोर ऊपर चीट अउ अंडा लगा दिस अउ अलग से मोला मारत भी हे। अरे भैया, अब तिहार हे यार, ले ना, लगा दिस ते का होइस? कैसे जी, काबर लगाए होबे? आज होली हे भैया, ओकर चीज लगा दे, ओकर ऊपर। अरे होली हे भाई, लेकिन रंग गुलाल के तिहार हे, पता हे नहीं आप मन ला? हाँ, पता हे ना। हाँ, रंग गुलाल लगाए जाथे, गुलाल धरे हो, रंग गुलाल लगा। चल गुलाल लगा भाई। बनाए राखबो, ए दीवाना, बनाए राखबो, तोर पहिरी के। हे, लेकिन बहुत बड़ी बात, आज हमर रामेश्वर भैया हे ना, हाँ। गरीबन वाले गा। हाँ भैया। ओकर बड़े भैया हा आज के दिन बीते रहिस हे, भगवान के पास चल दे रहिस हे। हाँ भैया। तो हमन ला रामेश्वर भैया ला श्रद्धांजलि दे बर ओकर भैया ला, हाँ। ओकर पास जाना हे। ले छोटू, मोर से गलती हो गे भाई, मोला माफ कर दे यार। होथे भैया, चलो होथे। ये ऐसे भाईचारा से रह जाथे। चलो। तो भैया, हाँ। रामेश्वर भैया कहाँ मिलही? आज ना रामेश्वर भैया कहाँ रथे, ओला मैं जानत हूँ। आप मन मोर संग चलो भाई, चलो। ओ हे रामेश्वर भैया, चलो। रामेश्वर भैया, ए भैया, अइसने करबे त अच्छा बनही। भैया के आत्मा ला शांति पहुंचही गा। आज भैया ला हमन ला श्रद्धांजलि देना हे भाई। चल उठ चल। हाँ भैया, मोर से गलती हो गे भाई, मोर से गलती हो गे। नहीं भाई, अब समझ ना भाई, अब आप मन जानत हो आज का दिन हे, कइसे हरे। संगवारी हो, आज ही के दिन हमर रामेश्वर भैया के बड़े भैया हा भगवान के पास चल दे रहिस हे। तो संगवारी हो, आप मन से मैं निवेदन करत हूँ, आज होली हरे अउ होली के दिन समय निकाल के बिल्कुल 2 मिनट के लिए मोर भाई के लिए श्रद्धांजलि आप मन दो। बिल्कुल संगवारी हो। बिल्कुल, और मोर भाई जहाँ भी होही, ओकर आत्मा ल शांति मिलही। तो आप मन से बारंबार निवेदन हे। अउ हमर घर में तो आज होली नहीं मनाए संगवारी हो, हमर घर में दुख के माहौल रहिस हे। आप मन से विनती हे, आप मन से रिक्वेस्ट हे, जितना भी मोर चाहने वाला भाई बहन हे, तो टाइम निकाल के 2 मिनट के लिए मौन धारण, ताकि मोर भाई के आत्मा शांति मिले। ओम शांति, ओम शांति। संगवारी हो, एक बात के बहुत खास ध्यान रखना हे, होली रंगों के त्योहार हे। अंडा, ग्रीस, चीट बिल्कुल मत लगाओ, ये इन्फेक्शन करथे चेहरा में, बीमारी लाथे। और होली पवित्र रिश्ता हे, ये रंगों के त्योहार हे। संगवारी हो, सही बात हे, होली ला होली जैसे मनाना हे, लड़ाई झगड़ा नहीं होना हे, भाईचारा से मनाना हे। काबर होली ह ऐसे तिहार हे, लड़ाई झगड़ा के नो हे, रंग गुलाल के तिहार हे, एकदम शांत से मनाना हे संगवारी हो।